by उषा यादव। बड़ा मन करे सैया चढ़े के सफारी किन लिहिना, बड़ा मन करे सैया चढ़े के सफारी किन लिहिना, एगो 4 चक्का गाड़ी रउआ किन लिहिना, एगो 4 चक्का गाड़ी सैया किन लिहिना। बड़ा मन करे सैया चढ़े के सफारी किन लिहिना, बड़ा मन करे सैया चढ़े के सफारी किन लिहिना, एगो 4 चक्का गाड़ी रउआ किन लिहिना, एगो 4 चक्का गाड़ी राजा किन लिहिना। 4 चक्का गाड़ी रउआ किन लिहिना, एगो 4 चक्का गाड़ी रउआ किन लिहिना। डीजे लाल बाबू राजा। कहिए से लागल मोरा मनवा में आस हो, मनवा में आस सैया, मनवा में आस हो। आइला कमा के सैया करना निराश हो, करना निराश सैया, करना निराश हो। कहिए से लागल मोरा मनवा में आस हो, आइला कमा के सैया करना निराश हो। मानी मोर बतिया तनी सोची विचारी किन लिहिना, मानी मोर बतिया तनी सोची विचारी किन लिहिना, एगो 4 चक्का गाड़ी रउआ किन लिहिना, एगो 4 चक्का गाड़ी सैया किन लिहिना। 4 चक्का गाड़ी रउआ किन लिहिना, एगो 4 चक्का गाड़ी रउआ किन लिहिना। डीजे लाल बाबू राजा। गरिया में चढ़ी के घूमे जाई मन हो, घूमे जाए मॉल सैया, घूमे जाए मॉल हो। लाल बाबू राजा सैया मानी कहल हो। मालिक हॉल सैया, मालिक हॉल हो। गरिया में चढ़ के सैया घूमे जाई मन हो, लाल बाबू राजा तनी मानी कहल हो। भरी के फॉर्म लोन मिलल उधारी किन लिहिना, भरी के फॉर्म लोन मिलल उधारी किन लिहिना, एगो 4 चक्का गाड़ी रउआ किन लिहिना, एगो 4 चक्का गाड़ी सैया किन लिहिना। 4 चक्का गाड़ी रउआ किन लिहिना, एगो 4 चक्का गाड़ी रउआ किन लिहिना। ईश्वरीय डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो समस्तीपुर।